मंगलकं सुत्रागिराहो केतुरेत प्रयजन्तु ममाय विलमदं तानेश्वरि नमस्तुभ्यं रूपसख्यापदायिनी तारकामं प्रदेवी सदा मंगलकारिणी सदा मंगलकारिणी सदा ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गदेवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् अधिक्रामकारीशो दिष्णुरस्य वार्यं सूरवीरमुखाकारो प्रणयाय गोसितार्थं ओम देवशान्तिः पृथिवी शान्तिः सर्वे ब्राह्मणस्य शान्तिः पृथ्वी शान्तिः ओम सहस्रमूर्तये नमः ओम करशेषदेवताय नमः हरि ओम दासनास्ताय पद्मासनास्ताय नमः हरि ओम नमः ओम वीक्षणं रुक्षणं दैवताडनं चापकुण्ठनं धेनुमुद्रा महामुद्रा नमः अमृतनियन्तं स्वाहा हरि ओम करशेषदेवताभ्यं ते गणपति पंचदेवताभ्यं ते नमः अमृतनियन्तं स्वाहा ओम प्राणाय स्वाहा अपनाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदनाय स्वाहा समनाय स्वाहा धेनुमुद्रं महामुद्रा चण्डनैवेद्यं आत्मनियं सदानं गणपत्यादि पंचदेवताभ्यं ते नमः यः गच्छतः प्रतिष्ठानं कृतं अकृतं पूजाः ओम नमः आवाहनं उत्तामहं गन्धाद्यं सुमनहरं आग्नेयं सर्वदेवानां भूभयं मदेक्रेदं भूरिपादं ब्रह्मरूपं हिरण्यकारणिकारकं श्रीमन्मयं पूजा त्वं तेजं प्रवर्धय भूरिपं देवरूपस्तु कर्मभाग्यविघ्नविघ्नमं गणपति पञ्चदेवताभ्यं तदें रूपं स्वाहा दीपं स्वाहा धूपं दीपार्थे आचमनार्थे पुनर्मुखम् आचमनीयम् नमस्तुभ्यं ओम अपवित्राय नमः पवित्रवाः सर्वस्थगतुकिवाः जस्वरेतुंगरिकाक्ति सर्वाभ्याविन्दरसुचे पापहंग पापकर्महंग पापात्मा भवसंभवं त्राहिमं विन्दरिकाक्ति सर्वपापोहरे हरि ओम नमः ओम विश्वकर्मं देवताभ्यं ते नमः ओम विश्वकर्मं देवताभ्यं ते सिंधुराय समर्पयामि श्रेयस्ते लक्ष्मीपत्न्यं अहोरात्रे पार्श्वगत्राणि रूपमिषाणि पूर्वमैषाणि नमस्तुते अनन्ताय सहस्रमूर्ते नमः ध्यानास्ताय नमस्तुते अनन्ताय सहस्रमूर्ते नमः सादारुणादि भवा ओम विश्वकर्मं देवताभ्यं ते दुर्गावदराज्ञते आसनाय नमः पादासनाय नमः पाद्यो नमः गंधो नमः अर्घ्यं तथा पंचम स्नानं गोचरः शुद्धोदकं स्नानं गोचरः ओम आचमनीयार्थे पुनर्मुखम् आचमनीयं ओम गणपत्याय दुर्गावधराख्यं पुष्पाञ्जलिं समर्पयामि नमः वीक्षणाय वीक्षणं दैवताडनं चापकुण्डलं देवमुद्रं महामुद्रा
আসলে কাছে ও ଘଣ୍ଟାଟେ ଧରିକି ଠିଆ ହେଇଯିବି ଟିକେ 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 2 ମିନିଟ୍ 2 ମିନିଟ୍ କରିବୁ ସେଇଟା